समदिरकुनु जय सेवा। नेंडु मावा चैत महना गोंडवानता अव्वना चैत महना ताक्सेर मंता काली कंकालिना। इदु आमुस आसी नेलेन तोहत पजा चैत महना मावा अव्वना नेकी ताक्सेर मंता। पूस महना बेहे जंगुबाईना, बावे महना बेहे पेरसा पेंदा, अनि पोरा महना बेहे महादेवना, दिवाड़ी महना बेहे आकड़ा पेंदा, सट्टी महना बेहे भीमना, इनु मावा महनाना नेकी ताक्सेर मंता। तानलासी समदिरकुन जय सेवा अनि जय जयकार समदिरकुन। इनके ई सरिने मावा मांडोस आता, मांडोस इत्तेके पूना साल, पूना साल इत्तेके मावा गुगरी मरटु दुरड़ी तग्गिरे गुगरी अटसी मरटु पेनकनगा मात्री मात्रानगा विदुरकांतट, अहने वावटगिर सोंजी विदुरकांतट। अदिवेसे मल्ला मांडोस नेटिगिरे मरटु गुगरी अटसी मावा कोंदा खेती बाड़ी बदैते मरट कीसर मंतटो अवु चोकोड़ मंदन इंजरे मरटु आ गुगरी अवकुन तिहची, मरकाकिना कूड़ी कोटसी बुड्डिते, बुड्डिते गुगरी अटसी, मक्के, जोन्ना, सड़ाई, बवगिरे चीज बवैते मंतमु अवकुन मरटु मीरी किसी गुगरी अटतेके अदु वेले सीगना इंजरे। मल्ला समदिरे मीरे मासी, गाव गाड़तुर मीरे मासी, अंटितकु अव गुगरी तिनवाला अंता। इदु मावा मांडोस कार्यक्रम, मावा नेकी। दुसरो जातिता बहन मंता इत्तेके पंचांगम सूडवाल। सेलते मरकाना कोइसी पुलसु, सीता पुलसु, मरका, अनि बबो वाटसी कींतेर बती मावा बतल इत्तेके गुगरीना कायदा आंदु। इद गोंडवानत नेकी। आने नेंड मावा मर्मी नेकी तग्गिरे नेंडु मोदलु पेंडी काडिन सूड़त पजा चाहुवाल कार्यक्रम, चाहुवाल आत पजा सगुड़ तेंडवाल कार्यक्रम। इत्तेके नालुवेन सगतुर मत्तेके सीवेन सगतक सोनवाल। सीवेन सगतुर नालुवेन सगा, इन नालुवेन सगनगा मावा सगुड़ साथे सूड़वाल मनंता। गाटो पीसी नालुवेन सगनुर, नालुवेन सगा, सीवेन सगा, सारवेन सगा, एड़वेन सगा, इन नालुवेन सगनुर, नालुवेन बड्डे, नालुवेन काटी, नालुवेन गने मनंता। बोन सगता, ओन काटी सीसी, सोनवाल वायवाल, पाटलानगा बेटे मायवाल, उच्ची वड़कवाल, बोना वतुन वाड़ा समदी पुस्किसी पाल, अनि मावा वतुन वाड़ा समदी वड़कसी, आने मावा बदल इत्तेके, इनके पारी वाटंतेर, पारीना बच्चों वाटंतेर, कपड़िंग अव समदी वड़कत पजा, मरटु अवना जावा कीत पजा नौरी कीसी समदिरे चुट्टल बंधुल नाटनूर समदिरे पेद्दलक वासी ऊरकुन कलिवाल तुंगवाल। आनु मल्ला सकरे हिमन दिवसु आई बदगिर दिवस मल्ला लगडिन कार्यक्रम। आगासे मंडप धरत्री पौल इंजरे और श्री शंभु महादेवना अनि गिरिजल पार्वतीना बवैते मंतम कायदा, आ कायदाना लेकते मरटु सियुं करेकोपा, ईयर मिहिने गिरे नौरी तयार कीने गिरे सियुं करेकोपा, उपसीवाल मल्ला सिरमुटु नूल गिरे गुंड कीवाल, अनि तानक मोदल गिरे समदिर नाटनूर उच्ची कोबरे इंका नूल गुंड कीवाल, अहने मा पालुंडे आकी बद्दैते मनंतो आ दाकितगा कमका कोत्ता इरसी तानु कोटसी इरवल नौरिन नौरनकु। अव बेहे लगडिन नेटी मावा बद्दु इत्तेके गोरधन गोटन तगा मल्ला बेहे अवकुन अगा ओसी, मनंता अगा येतगा पूजा कीवल आकी पेंदा अवल पेंदा बदैते मंतयो। अद लेकते अगा पूजा कीसी, गारका गाटो निवो समदे कीसी, मला अगटल मंडोपनलु, मंडोपना गिरे उंदी कोडा इरांतेर, पोर्रो गिरे, अनि बूड गिरे उंदी उरसांतेर। मला उद्वाली कुतुल गिरे तयार कींतेर, अगवु अवु कुम्मे कुम्मन तयार कीत पजा। अवु समदी डीवनुनु गोर्धन गोटन तगा ओसी निरुसी तच्ची इर्सी मला नौरी नौरन तयार कीसी गोर्धन गोटन तगा अक्षदां वाटसी अगटलु पारिर्कुनु काल्क नोरुसी वासी सिरमुड़ तिरिसी, नौरी नौरन तंगे अदु करेकोपन बबैते येर मनंतोय अवकुन सिरमुट तिरिसेरे। नालो सियोन जोका तिरुत पजा, उत्त पजा मला येर मिस्ची, पोती दोस्त पजा अक्षदां वाटवाल मला पारी। ईनु मला मंडा सूडवाल, इव समदी कार्यक्रम मांता। इदु मावा मरमिन नेकी, अहने नेंड मावा चैत महनतगा इद अवाना नेकी काली कंकालिना अहने नेंड मावा कोया पेनकना तेगे राज्यांगम ना गुर्तिंपु सेले। मरट नेंडु इदु क्रीस्तु पूर्वं बदैते इंतटो तानक मोदडलु मरटिगे इदु बोमितगा राजवाड़ा ताकुस्तटु, मावा गावगाड़ा ताकुस्तटु, समदी कीतड़ बती। नेंड मावा इदु देशम नगा, मावा कोयमुरे देश, सिंगार दीप नगा, गोंडवाना देश नगा, दुसरूर बसकैते आक्रमण कीतरु। विदेशीयुलु बोरैते आक्रमण कीतरु, ऊरु आक्रमण कीत पजा इदु ब्राह्मण्स फर्स्ट आक्रमण कीतेर। ब्राह्मण्स आक्रमण कीत पजा मुस्लिम्स आक्रमण कीतेर। तरवाता मराठाली आक्रमण कीतेर मावा देशुन। अनि ब्रिटिशर्स क्रिश्चियन्स आक्रमण कीतेर। इतके हिंदू मतम आक्रमण कीता, मुस्लिम मतम आक्रमण कीता, क्रिश्चियन मतम। ई मूंद मतालकु मावा गोंडवाना देशुनु, गोंडी धर्मतुनु, गोंडवाना कायदा नेकी नेम बवैते मंतंगो। वीरु तरतरालकना कोन्नि हजारो, 4000, 5000 सालकनालु मावा धर्मतुनु खराब कीतेरु। इदु नेटा गोष्ठी आयो। नेंड मावा राज्यालकुनु ऊरु आक्रमिस्त पजा मोदलु मावा पेनकनगा भारत देशम नगा गोंडवाना तगा दुसरो राष्ट्रालकना गिरे, दुसरो देशालकना सोत्ते गिरे मावा मंदिरालक मंता, पेनक मंता, अग्रा दुसरूर ब्राह्मण्स आकुपाई कीतेर। मावा गोंडवाना चिह्नम मनंता। अव आकुपाई कीत पजा, ब्राह्मण्स कीत पजा, तरवाता मुस्लिम्स इगे मावा मुगल परिपालन ताकता। ऊर बदल कीतेर इतके मावा पेनकना जागननु, राज्यालकुनु, रानुलकुनु, मौरान पेडिकुनु आक्रमण कीतेर। आक्रमण किसी मावा धर्मतगा मोमोटु चुड्डुकु, मोमोटु डगुकु इंजरे मावा धर्मतगा नेंगसी मावा धर्मतुन खराब कीतेर, नेकितुन खराब कीतेर, अनि मावा राजवाड़ा सोडुस्तेर। तेन बतल आता इतके ब्रिटिश वालिरकुनु क्रिश्चियन मतम मंता, ब्राह्मण्सुन हिंदू मतम मंता, अने मुस्लिम्सुन मुस्लिम मतम मंता, ऊरा राज्यांगम नगा गुर्तिंपु मंता, ऊरा भाषातुन गिरे उर्दू भाषा, नेन ब्राह्मण्सना अदु संस्कृत इंजर मंता, संस्कृत बोरे वड़कुर बती नेन राज्यांगम नगा गुर्तिंपु मंता, तान लिपि गिर सेले, बती नेंडु राज्यांगम नगा गुर्तिंपु मंता, बारिते ऊरु इनके ब्राह्मण्स इदु देशमुनु राष्ट्रालकुन परिपालन कीसेर मंतेर। अहने मुस्लिम्स मंतेर, मुस्लिम ना राज ताकता, ऊरा उर्दू भाषा मंता, उर्दू भाषा ते स्कूल्स मंता, समदी मंता, ऊरा मतम ताकसेर मंता, धर्म ताकसेर मंता। अफिशियल गा ऊरकुनु अनाउंस आसेर मंता, समदी मतालकुनु। नेंड मावा गोंडी मतम नगा, गोंडी भाषातुनु राज्यांगम ना गुर्तिंपु सेले, अनि गोंडी धर्मतुन गिर गुर्तिंपु सेले, गोंडी धर्मतगा बचले पेनक मंता, बद महनतगा बद नेकी ताकंतेर। इनवलु अदु उंदी सेपरेट कोड मनंता। इनके बोना हिंदू चट्टम इंजर मंता, हिंदू एक्ट इंजर मंता, मुस्लिम एक्ट इंजर मंता, क्रिश्चियन एक्ट इंजर मंता बती गोंडियन एक्ट इंजरे, गोंडी धर्म एक्ट इंजरे सेले। तानलासी मरटु कंपल्सरी राज्यांगम नगा माकु धर्म कोड गोंडी भाषा कंपल्सरी वातेकने मरटु मावा भाषागे रक्षण अंता, संस्कृति रक्षण अंता। नेंडु पूरा बतल आता इतके दुसरो मतालकना बतल आता इतके अफिशियल गा इनके मरटु तेलुगु करिवाल अवसरम सेले नेंडु माकु। बती मरटु इंग्लिश करिवाल गिर अवसरम सेले। बती बतल आता इतके अदु स्कूलकनगा, यूनिवर्सिटी नगा, कॉलेज नगा, మంత కాబట్టి మరట్ కరసి, మరట్ ఇంగ్లీష్ వెహవల్ ఆసెర్ మంత. అదే గోండి భాష గిరే రాజ్యాంగం నగ మత్తెకే దుసర జాతితుర్ గిరే, దుసర దేశాల్కును గిరే, దుసర మతాల్ గిరే ఇదు గోండి భాష కరసి, గోండి టీచర్ కాయవల్, గోండి లెక్చర్ కాయవల్, గోండి భాషతే సాహిత్యం లిహ్కివల్. ఇదు తాకంత గోండి భాషతే చరిత్ర లిహ్కివల్. ఇదు తాకంత బతి ఇదు రాజ్యాంగంన సెల్లె మావ స్టేట్ నగరే హరేక్ రాష్ట్రాల్కున మంత మా గోండి భాష, గోండి ధర్మ బతి. నేడు బతల్ కీతెర్ ఇత్తెకే ఇదు భారతదేశమును రాజ్యాంగం స్వతంత్రం వాత పజ మరట్ సమ్దిరి భారతదేశంనోరు హుంది ఇంజి మాకును గోండి ధర్మ ఇన్వ అలగ్ మత్త బతి వీరు గాంధీ నెహ్రూ బతల్ కీతెర్ ఇత్తెకే మరట్ సమ్ది ఉంది ఇంజరే స్వతంత్రం వాయన్ లాసి మరట్ ఉంది ఇంజరే బ్రిటిష్ వాలెర్కును ముస్లిం ఊర ఊర్క్ అలగ్ ఆతెర్, బ్రిటిష్ వాలెర్కి క్రిస్టియన్ ఊర అలగ్ ఆతెర్, బతి మావర్ మరట్ బతల్ ఆతెర్ ఇత్తె భారతదేశం నగ మరట్ హిందూ గోండి ధర్మ ఉంది సంజె మాసి మరట్ ఊర్గ మిసడే మాసి నేడు బతల్ ఆతెర్ ఇత్తెకే హిందూ ధర్మత కాయిదా మహగ వాత, హిందూ ధర్మత నేకి మావ వాత, మావ కాయిదా నేకి సమ్ది సొడిత. మరట్ ఇంకే బతల్ కరితడ్ ఇత్తెకే హిందూ ధర్మత పేన్కు, హిందూ ధర్మత నేకి. అవు కరితడ్ బతి నేడు హిందూ ధర్మతగ, ముస్లిం ధర్మతగ, క్రిస్టియన్ ధర్మతగ, చైత్ మహిన సెల్లె, చైత్ మహనతగ అవన పూజ సెల్లె, పూస్ మహనతగ జంగుబాయిన సెల్లె, బావే మహనతగ పెర్స పేంద సెల్లె. అని ఆకడింగ్ సెల్లె, ఊర్గ దివాడింగ్ సెల్లె, దండారింగ్ సెల్లె. తివు ఊరా పేన్క్ అలగ్ మంత, బ్రాహ్మణ్స్న, బ్రాహ్మణ్స్ ఇత్తెకే హిందూ మతం ఇత్తెకే బ్రాహ్మణ్స్న పేన్క్ ఆందు. అని ముస్లిమ్స్ ఇత్తెకే ఊర ఊర్క్ పేన్క్ ఆందు. బతి ఇవు మావ బవైతే వెహవలాత యవ పేన్ ఊర్గ సెల్లె. ఊరా పేన్కున్ మరటు బతల్ కీతెర్ ఇత్తె మిసిడి కీసి ధర్మతును బస్టి కీసి నేడు మరటు ఊరా పేన్కున్ కాల్ కర్వల్, ఊర్గ సొంజి కాల్ కర్వల్, ఊరా నేకి నేమ్న తాక్వల్, ఇద్ తాక్సెర్ మంత. నేడు మావ బదైతే పడన నేకి వడిల్కున తచ్చెర్ మంతెర్. అవు పేన్కున్ మరటు కమి సంజె మాసి నేడు మరటు మరుంగ్సెర్ మంతర్తే. నేడు మాకు సపరేటు మావ పేన్కున్ గుర్తింపు పహలే ఉంది. నేడు బారితెకే నేడు నావై రోన్ బతి గ్రామ పంచాయతీ సొంజి మరటు పొరల్ నమోద్ కింతట్, ట్యాక్స్ దోహంతట్. ఇంకే మంగం విషం రావణ ఆందున్ బతి నాకు ఆధార్ కార్డ్ కంపల్సరీ పహలే. ఆనే క్యాస్ట్ సర్టిఫికేట్ పహలే. అద్వేసే పేన్క్ మరటు మావురు బావున తాదనల్ బస్కెడలో కీసెర్ మంతడ్ బతి. అద్ మావున ఇంజరెన్ మంత బతి పలానా నావ పేన్ ఆందు నన్ పూజ కీసెర్ మంతన్ ఇంజరే మాకు సర్టిఫికేట్ గవర్నమెంట్ నల్ సెల్లె. దుసరో జాతి తున్కు ఊర్కున్ సర్టిఫికేట్ మంత, పేంద పొరల్ మంత, అని బగ బగ పేన్క్ మంత, బోర్ బోర్ పూజ కీంతెర్ ఊర్కును జీతం గిర్ వాసెర్ మంత, అని పూజ కియన్ లాసి గిరే ధూప దీప నైవేద్యాల్క్ ఇంజరే సపరేట్ కొత్తాంగ్ వాసెర్ మంత. మాక్ బేహ్ వాసే సెల్లె, బారి వాసే సెల్లె ఇత్తె మరటు హిందువుల్కున మిసడ మాసి మంతడ్. మావ ఫండ్ గిరే ఊర్ తింజేర్ మంతెర్ హిందువుల్కు. నేడు ముస్లిమ్స్న ఫండ్ ఊర్కు వాసేర్ మంత, క్రిస్టియన్త ఫండ్ అలగ్ వాసేర్ మంత. తే నేడు బతల్ ఇత్తెకే మరటు గ్రామ పంచాయతీ తగ నమ్మద్ కీతెకేనే మాకు అందల్ బోర్వెల్ వాయవచ్చు, సీసీ రోడ్ వాయవచ్చు, రోడ్ గిర్ వాయవచ్చు, హాస్పిటల్ వాయవచ్చు. గవర్నమెంట్ బతల్ గిర్ స్కీమ్ మందర్, బతల్ గిర్ మందర్ మావ నాటే వాంత. మరటు గవర్నమెంట్ నగ గ్రామ పంచాయతీ తగ కరోడ్పతి ఇత్తెకే మరటు కరోడ్పతి గి మన్కట్, గుడిసె గిర్ మందర్, కొన్ని కోట్ల ఆస్తి మందర్, నేడు పెర్స పెర్స బిల్డింగ్ మందర్ బతి కంపల్సరీ మరటు నేడు హైదరాబాద్ మన్నె గిరే, ఆదిలాబాద్ మన్నె గిరే ఊరు గ్రామ పంచాయతీ తగ, మున్సిపల్ తగ నమోద్ కీంతోర్. నావ రోన్ ఇచ్చోర్ మంత, నన రోత ఇచ్చోర్ జాగ మంత, ఇచ్చోరు తనవ పొరొడే ఓరు నమోద్ కీంతోర్. బారి ఓన్కు అవసరం సెల్లెకి, ఓన్ కరోడ్పతి గ్రామ పంచాయతీ తగ మున్సిపల్ ఆఫీస్ నా సొంజి నమోద్ కీవల్ అవసరం సెల్లెకి, బతి గవర్నమెంట్ నా గుర్తింపు కంపల్సరీ మందలాగర్. నేడు మావ పేన్కనగ మావ మరటు తొల్లితల్ కీసెర్ మంతట్, కట్టుడాల్ పాట్లాల్, దేవరి, నార్ నాటే పాట్లాల్ కీసెర్ మంతట్ బతి, గవర్నమెంట్ నగ పలానా నాటే ఇద్ పేన్ మంత, ఓరు ఇద్ పేందుర్ పూజ కీంతోర్, ఓరు దేవరి ఆందుర్. ఇంజరే గవర్నమెంట్ నగ సెల్లె, స్టేట్ గవర్నమెంట్ నా సెల్లె, సెంట్రల్ గవర్నమెంట్ నా సెల్లె, రాజ్యాంగం నగ మాకు ధర్మ కోడే సెల్లె కాబట్టి మాకు గుర్తింపు సెల్లె. నేండు బతల్ ఆసెర్ మంత ఇత్తెకే నాడి వానేక్ వానేకే పేన్ కీసెర్ మంతట్. నేండు కేడా నట్తెర్, కేడా నట్త పజ ఫారెస్ట్ పట్టాం పహలే ఇంజరే ఇత్తెకే ఫారెస్ట్ పట్టాం సీతెర్. భూమి మావై ఆంద్ బతి, భూమి మావై మరడు తుంగ్తెక్ పంట పండంత బతి నేండు గవర్నమెంట్ నలు ఎంఆర్ ఆఫీస్ నలు మాకు పట్టా పాస్బుక్ బారి సీతెర్ ఇత్తెకే ప్రూఫ్ అదు. నేండు ఉత్తెకే బేంత్ ప్రూఫ్ మాయనల్ వెహనూర్ ఓనై భూమి ఆందు ఇంజరి వెహనూర్ బతి నేండు ఎంఆర్ఓ నలు పట్టా పాస్బుక్ మత్తెకేనే ఓన భూమి ఇన్వలు మాకు ప్రూఫ్ మనంత. అదివేసే పేన్ గిర్ మావై ఆందు, నేకి గిర్ మావై ఆందు, సమ్ది మావై ఆందు. నేకి మావ ఆందు, సమ్ది మావ ఆందు, పేన్క్ మావ ఆందు బతి గవర్నమెంట్ నల్ మాకును సర్టిఫికేట్ సెల్లె. సర్టిఫికేట్ సెల్లె సొంజి మరటు टोड्डिते वेहंतट बती कागुतने वेहवट। नेंडु राज्यांगम इत्त पजने कागुतु। आ कागुतु कानून चट्टम बद्दैते मंतयो, जीवो बद्दैते मंतयो, तान प्रकारम ताकतेकेने गवर्नमेंट गिरे माकु, मावा पूस महनतुन, दिवाड़ी महनतुन, बावई महनतुन, अनि इनके चैत महनतुन, दिवाड़ीन गिरे माकुन गुर्तिंपु वांता, अनि सुट्टिंग गिर सींतेर, नेशनल लेवल तगा। नेंडु मावा जनाभा भारत देशम नगने जनाभा मावा वेल्ले मंता। समदिरटलते जनाभा वेल्ले मंता। नेंडु दुसरो मताल्क मंता, ऊरा मताल्कना जनाभा गिर कम मंता। अनि मावा धर्म गिरे मोदटल मंता। ते नेंडु कंपल्सरी मा भाषातुन गी गुर्तिंपु मंदलागा राज्यांगम नगा मत्तेके। मरटु साड़ा गोंडी भाषाते नेंडु मावा नहकना प्यूर कोइतुरा मंतेरु। कोइतुरगा तेलुगु पाठशाला अवसरम सेले, इंग्लिश पाठ अवसरम सेले, इंग्लिश साड़ा अवसरम सेले, तेलुगु गिर अवसरम सेले। बाहरी सोतेके अवसरम मंता बती, आरु एडु तल अवसरम मंदर बती, तेलुगु की करियर, इंग्लिश गिर करियर। बती नेंडु मावा नहकना गिरे गोंडी पाठशाला मत्तेके दुसरो जातितोर गिरे गोंडी भाषा करिसी गोंडी टीचर कांतेर। नेंडु तान वलना बतल आसेर मंता ते उपाधि वांता, उद्योगम वासेर मंता। नेंडु ओरिस्सा तगा गोंडी भाषा टीचर्स इंजरे परमानेंट टीचर्स कीतेर। काबट्टी मीमेट समदिरे मावा पेनकनगा कंपल्सरी नेंडु बगटुर्गी मनकिट तेलंगाना राष्ट्रम नगा मावा पेरसा पेनकनगा लेकतगा पाटलाल, कटोडाल, देवरी गावगाड़तगा माकी आवलिक उंडे बवगिर मंदनु। अनि नेरुसवलिकु पेनक बवैते मंतंग ऊर समदिरे तमवा मूंद फोटो, आधार कार्ड पीसी वाया लागर। निमेट पीसी वायवेक मात्रम नाड़िता मीवा वायवल पीड़ितुन नष्टमांता। नेंडु गवर्नमेंट नल आर्डर मत्तेके माकु गुर्तिंपु मनंता। नेंडु प्रूफ मावा पेन, मावा इद पेन आंदु, मम्मट इद महनतगा पूजा कींतम इंजरे माकु प्रूफ मनंता। नेंडु बदगिर कानून मंदन इत्तेके प्रूफ मंदा लागर। मरट मावा मरट कीतेके बचले जलसता कीसे गिरे नाड़ी प्रूफ सेलव सतेके इदु कोनी इद हिस्ट्री मावा बोरे लिखिचुलुर। नेंडु 5-6 संवत्सरालकु, 5000, 4000 संवत्सरालकु आता बती बद्दे यूनिवर्सिटी तगा मावा गोंडी धर्मता चरित्र लिखिचुलुर। अनि मावा राज्य परिपालन कीतेर। वीर ब्राह्मण्सु, मुस्लिम्सु, क्रिश्चियन वायवा मोदल मरटु इदु गोंडवाना राज्यालकनगा डगु डगु राज्यालक परिपालन कीतट। अदु चरित्र मकुस्तेरु। इदु बगन पुट्टो, यूनिवर्सिटी तगा पुट्टो, बदे साड़ा तगा पुट्टो, बोरे दुसरो लेक्चर, दुसरो जाततुर बोरे वेहुर नेंड, मुस्लिम, क्रिश्चियन, हिंदुवुलकु, मरटु मिमेट राजालिर मत्तेट, मीवा राजवाड़ा मत्ता इंजरे बदे पुस्तक नगा लिखिचुलुर। बारितेके लिखितेके मरटु मावा मरट राज्यम तलकंतट, मावा धर्म तलकंतट इंजरे ऊर माकुनु वेहचुलुर। माकुन बतल कीतेर इत्तेके आदिवासुल कीतेर। आदिवासुल कीतेके मरटु केड़ाने गुट्टने मनवल इंजर माकुन इत्तेट। मंजे केड़ाने बस्केट गुट्टने मनवल ते मावा राजवाड़ा बारी मंतांते। मरटु तोले धनवंतलिर मत्तटकी मावा राजवाड़ा मत्ता। काबट्टी मरटु अद राज्यम वायन इत्तेके गोंडी भाषा धर्म कोड वायलागर। माकुनु पिसल कीतेर बतल इत्तेके मिमेटु केड़तन मनवलिरु अवे पंडिंग पालिन तिंजर मनवलिर इंजर माकुनु गुमि कीतेर। माकुनु मावा धर्मतुन बूली कीतेर, मावा राज्य परिपालन। नेंड बद्दे साड़ा तक सो भारत देशम नगा गोंडवाना तगा वीर परिपालन कीतेर इंजरे बग्गन पुस्तक नग सेले ओकटव तालते degree, PG, inter degree तक गिरे बग्गन चरित्र तक सेले। नेंड मावा चरित्रतुन मकुस्तेर बोरे लिखिचुलुर। दुसरो प्रोफेसर मंता, यूनिवर्सिटी मंता। नेंड ऊर मावा चरित्रतुन वर्रोर प्रोफेसर लिखी मकी वर्रोर हिस्ट्री प्रोफेसर लिखियाना हिस्ट्री। इत्ते गोंडवाना चरित्र लिखियाना बते लिखिचुलुर। ऊर तम्वा चरित्र लिखितेर, तम्वा पेरना चरित्र लिखितेर। बते मावा लिखिचुलुर। काबट्टी राज्यांगम नगा मरट कंपल्सरी गोंडी भाषा, धर्म कोड वातेके मावा पेनक बवैते मंतंगो, मावा पेनकना कंपल्सरी गुर्तिंपु मंदलागर, मनवे सोत्तेके माकु मावा अस्तित्वम प्रमादमन सोडियंता।